के इलेक्ट्रिक तरफ़ां धाबे जी पंपिंग स्टेशन ते बिजली जे बार ब्रेकडाउन जो सिलसिलो जारी आहे, जंहिं सबब कराची शहर खे पाणी जी फराहमी मुतासिर थी रही आहे। तर्जुमान वाटर कॉर्पोरेशन मूजिब अॼु मंझंदि 1:30 ते ओचितो बिजली जो ब्रेकडाउन थियो, जंहिं जे नतीजे में K3 पंप हाउस जी बिजली मुनक़तअ थी वई। ब्रेकडाउन सबब K3 पंप हाउस जी चेन मां 3 पंप बंद थी विया, जंहिं करे शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि ॾांहुं पाणी जी तरसील में ख़लल पियो। तर्जुमान मूजिब बिजली जे ओचिते ब्रेकडाउन ऐं केबल फॉल्ट सबब पंपिंग ऑपरेशन सख़्त मुतासिर थिए थो, जंहिं जो सिधो असर शहरियुनि खे पाणी जी फराहमी ते पवे थो। हिन ॿुधायो त वाटर कॉर्पोरेशन जा अमलदार फौरी तौर मुतहरिक थी विया आहिनि ऐं मसइले जी जल्द हल लाइ के इलेक्ट्रिक इंतज़ामिया सां मुसलसल राब्ते में आहिनि त जीअं बिजली जी फराहमी बहाल करे पाणी जी तरसील खे मामूल ते आंदो वञे। वाटर कॉर्पोरेशन सूरतहाल ते मुसलसल नज़र रखी रही आहे ऐं जीअं ई बिजली मुकमल तौर बहाल थींदी, शहर में पाणी जी फराहमी मरहलेवार बहाल कई वेंदी।